पछे प्रभु यीशु कयो, हेके मिनख रा बे दीकरा हता, उवां मई खां छोटे दीकरे आपरे बाप ना कयो, अब्बा, मलकियत मई खां जको म्हारो हिस्सो बणे वो मना दे रो। पछे बाप आपरी मलकियत आपरे बिन्हे दीकरा में बांट दीनी। कई दिना खां पछे छोटो दीकरो आपरो हारो कुछ भेळो कर रो बीजे मुल्क बूहो गयो। अन ओथ आपरी मड्डी ऐश में उड़ा दीनी। उए री हारी मड्डी खतम हो गई। उवां दिना में उए मुल्क में घणो काळ पड़्यो अन ओ भूख खां मरण लागो। तो ओ उए मुल्क रे हेके मिनख कठे काम रे खारू गयो अन उए मिनख उए ना आपरी जमीन में खुअर चरावण रे खारू राख्यो। ओथ उए ना कोई बाटी कोनी देवतो तो ये खारू उए रो मन करतो के जको फळे खुअर खावी, उवां खां ज आपरो पेट भरे। पण ओ भी उए ना कोनी लाभते हते। पछे उए आपरे मन में होच्यो, म्हारे बाप रे नौकरां ना भी पेट भर बाटी लाभे, पण हूँ एथ भूख खां मरई वो। हमें हूँ आपरे बाप कठे पाछो जाईख अन उए ना कहीख, अब्बा, हूँ ईश्वर रो अन थारो दुहारी हाँ। हूँ ये लायक कोनी के हमें थारो दीकरो होवां, पण मेहरबानी कर री मना आप कठे नौकर राख ले। ओ ये बात होच रो आपरे बाप कठे पाछो जावण लागो। जदे उए रे बाप आपरे दीकरे ना अळगे खां आवते दीठो तो बाप ना उए माथे तरस आयो अन ओ हुड़ी काढ़ उए दिखा गयो अन उए ना बाथ गाथी अन मीठो लीनो। दीकरे उए ना कयो, अब्बा, हूँ ईश्वर रो अन थारो दुहारी हाँ। हमें हूँ ये लायक कोनी के थारो दीकरो होवां। बाप आपरे गुलामां ना कयो, बेगा आओ अन भले खां भला गाभा काढ़ रा इए ना पिराओ अन इए रे हाथ में बींटी अन पगां में जूती पिराओ। पछे जाओ अन हेक पळ्योड़ो पाहरू ले आ रो बाढ़ो अन भली बाटी तैयार करो के म्हे खा रा खुशी मनावां, क्यांके म्हारो ए दीकरो मर गयो तो, हमें जीवतो होयो रो, गुमीज गयो तो, हमें लाभो रो। पछे ओ खुशी मनावण लागा। पण उए घड़ी उए रो मोटो दीकरो जमीन दिखा गयोड़ो हतो। जदे ऊ घर रे नेड़ो पुगो तो गावण बजावण री आवाज हुणी। उए हेके नौकर ना हेलो कर रो उए खां पूछो, ए की होई वो? नौकर उए ना बळती दीनी, थारो छोटो भाई खई सलामत घरे पाछो आयो रो, ये खारू थारे बाप उए री खुशी में पळ्योड़ो पाहरू बढायो है। ए बात हुण री उए ना घणी रीख आई अन उए घर रे मई जावण खां इनकार कर दीनो। पछे उए रो बाप घर खां बाहर आ रो उए ना मनावण लागो। उए आपरे बाप ना कयो, जो हूँ इतरे सालां खां थारी सेवा करे वो अन म्हे हमेशा थारो हर हुकम मन्यो है, पण थे मना कदे हेक लेलो भी कोनी दीनो कि हूँ आपरे संगतियां भेळो बेख खुशी मनावां। पण जदे थारो ए दीकरो आयो जके थारी हारी मड्डी बदकार लुगायां ते उड़ा दीनी, तो इए रे खारू थे पळ्योड़ो पाहरू बढायो। पछे उए रे बाप उए ना कयो, दीकरा, तू तो हमेशा म्हे भेळो है, अन जको कुछ म्हारो है, वो हारो थारो ही तो है। पण ए खुशी मनावण आपां हारा रे खारू जरूरी हतो, क्यांके थारो ए भाई मर गयो तो, हमें जीवतो हो गयो रो, गुमीज गयो तो, हमें लाभो रो।